मर जासी रे मानवी, थारी लेसी कनक कती तोड़। बानी बण उड़ जावसी, अजमीर वेली ठोड़। तो एक समय नारद जी महाराज वीणो बजावता, तो नारद जी महाराज वीणो बजाता बजाता पांडवां के द्वारे आवे। आवे। तो नारद जी महाराज पांडवां ने देख कर कियो रे थे पांच भाई हो और थे पांचू धरती का थंब बताओ और कियो हाल तक कियो थारे पिताजी की मोक्ष नहीं हुई की। अरे, वो भूत बणेड़ा फिरे। हाँ। कियो जी बापजी, म्हारे पिताजी की मोक्ष नहीं हुई कि ई बात को थाने काई ठा पड़ियो? कियो बार मैं थारे द्वारे आयो जणा कियो थारा पिताजी ने डावोड़ा कवड़ा कने भूत बणेड़ा ऊभा देख्या की। तो पांडु नारद जी महाराज ने पूछना करे कियो, म्हारे पिताजी की मोक्ष नहीं हुई है, तो कियो म्हारे पिताजी की मोक्ष हुबा को कियो थे म्हाने कोई गेलो तो बता सको। जणा नारद जी महाराज कियो सा, कियो गेंडा की खाल को तंबू तणाओ और जोड़ा बैठाओ और यज्ञ चालू करो, जणा जार कियो थारे कोई पिताजी की मोक्ष हुए, नहीं तो आज हुए काल। तो अठीनू पांडु देखो यज्ञ चालू करे और वो यज्ञ देखो संपूर्ण हो जावे। जणा आपां आज भी देखां कोई भी शुभ कार्य हुवे तो बींके मांय जोड़ा बैठे तो बे आपसूं बड़ा बुजुर्ग आदमी के दंडोत प्रणाम तो कर्या ही करे। अरे भाई, सलाम खाए। लेकिन अठीनू द्रौपदा तो आ देखे भाई के मैं बड़ी तो ए धोक म्हारे देसी। और राधा रुक्मण देखे भाई अठीनू मैं बड़ी हूँ, ए धोक म्हारे देसी। तो अठीनू भगवान कृष्ण आवे तो भगवान कृष्ण राधा ने उदास देख राधा रुक्मण ने कियो काई बात है राधा, तो उदास क्यों नजर आ रही है? हे भगवान, कियो म्हाने ई बात को पतो बताओ, कियो म्हांके मांयनू बड़ी कुण है कियो? तो ई बात को ठा पड़े जणा कियो कोई म्हे धोक तो देवां। जणा कियो ई बात को तो न्याव कियो आपणे बे पांच पांडु है। ए, बे ई करसी। हाँ, सतवादी है। और ई बात को न्याव तो बे ई कर सके गी। हाँ भाई। गढ़ हथनापुर आरण रचिया, पांचू रे पांडुड़ा भजन कर। गढ़ हथनापुर आरण रचिया, पांचू रे पांडु बेटा भजन कर। मालिक बात वेद नहीं बूझे, कता जुगां की खबर पड़े। मालिक बात वेद नहीं बूझे, कता जुगां की खबर पड़े। एक अचंभो म्हारा मांयला में आवे, धरती अमर ने कौन घड़े। सुण लीजो बोल रे अगम घर की बात, कानां सुणे जांका पाप झड़े। बोलिए गंगा महामैया की। जय हो। गढ़ हथनापुर आरण रचिया र पांचू पांडु बैठा भजन करे। करे भाई। और मालिक बात बेद ने पूछे, कियो थने कताक जुगां की खबर पड़े है? एक अचंभो म्हारे मांयला के मांयने आवे, धरती अमर ने कुण नर घड़े। घड़े। जद देख कर कियो ई बात को तो कियो पतो, आपणा बे पांच पांडु है, सतवादी है, और धरती का थंब बतावे, तो बां पांडवां कन चालां और बे जरूर कियो ई बात को न्याव कर सके। तो कांई देखो बे पांडवां के द्वारे जावे न कांई बातां। हाँ भाई, कंवर कन्हैया सत्य भवानी, पांडवां कई दरबार जुड़े। कंवर कन्हैया सत्य भवानी, पांडवां के दरबार जुड़े। लपट झपट में सेवा में लाग्या, भोजन की मनवार करे। एक अचंभो म्हारा मायला में आवे, धरती अमर ने कौन घड़े। एक अचंभो म्हारा मायला में आवे, धरती अमर ने कौन घड़े। म्हे नहीं जाणां रे अगम धरती माता, नर सतवादी न्याव करे। मंडत मंडाणा दूजी सेनाना, अबे मारो सांवरो भीड़ पड़्या। बोली गंगा महामैया की जय हो। कियो कंवर कन्हैया सकत भवानी, पांडवां के दरबार जुड़े। जुड़े। और लपट झपट में सेवा के मांय लाग्या जणा भोजन की मनवार करे भाई, खाणो पुरस्यो। हाँ। के वो पांडवां थारा वेदां की बातां, कियो थाने कताक जुगां की खबर पड़े है, पड़े। आगे पाछे ही कतीक जाणो। हाँ, अब एक अचंभो म्हारा मायला के मायने आवे, धरती अमर ने कुण नर घड़े। घड़े। जद पांचू पांडु देख और कियो म्हे नहीं जाणां अगम घर की बातां, कोई नर सतवादी म्हाको न्याव करे। और मंडत मंडाणा दूजी सेनाना, कियो म्हे तो आया जणा टेंट लागेड़ा ही देख्या। अरे पांडवों, थे तो धरती का थंब बताओ, सतवादी बताओ। जुगां जुगां हूँ जीवता बताओ। हाँ, तो या तो ई धरती, आसमान, नदी, नाला, पहाड़, कियो अण घड़वाळा चेजारा को नाम बता दो, और नहीं कियो थे ही राशन पाणी लेर कियो म्हाके सागे जाओ, कोई थां ऊपर तो बताओ। तो पांडु देख और कियो साई, कियो म्हाऊं बड़ो ब्रह्मा जी महाराज है, और वो जरूर चार वेद छह शास्त्र को जानकार है, और बिण जरूर कियो ई बात को पतो वे तो वो जरूर बतासी आपां ने सगळां ने। हाँ, तो कांई देखो पांचू पांडु भी साथ हो जावे, और कांई देखो ब्रह्मा जी के दरबार जुड़े न कांई बातां बणे है। कंवर कन्हैया पांडव सागे, ब्रह्मा जी के दरबार जुड़े। कंवर कन्हैया पांडव सागे, ब्रह्मा के दरबार जुड़े। लपट झपट में सेवा में लाग्या, भोजन की मनवार करे। लपट में सेवा में लाग्या, भोजन की मनवार करे। केवो रे ब्रह्मा थारा वेदां की बातां, कता जुगां की खबर पड़े। केवो ब्रह्मा जी थारे वेदां री बातां, कता जुगां की थाने खबर पड़े। एक अचंभो म्हारा मायला में आवे, धरती अमर ने कौन घड़े। एक अचंभो म्हारे मायला में आवे, धरती अमर ने कौन घड़े। मंडत मंडाण रे दूजी सेनायां, आवे म्हारो सांवरो भीड़ पड़्या। सुण लीजो बोल अगम घर की बातां, काना सुणे जका पाप झड़े। सुण लीजो बोल अगम घर की बातां, सुणे जका का पाप झड़े। बोलिए गंगा महामैया की जय हो। कियो कंवर कन्हैया और पांचू पांडव सागे ब्रह्मा जी के दरबार जुड़े। जुड़े जावे ब्रह्मा जी के। हाँ, लपट झपट वे सेवा के मांय लाग्या जणा भोजन की मनवार करे। केवो ब्रह्मा जी थारा वेदां की बातां कियो, थाने कतराक जुगां की खबर पड़े है। पड़े। एक अचंभो म्हारा मायला के मायने आवे, धरती अमर ने कुण नर घड़े। जणा ब्रह्मा जी महाराज देखर कियो, कियो मैं नहीं जाणां अगम घर की बातां, कोई नर सतवादी म्हाको न्याव करे। करे। और मंडत मंडाण धुरजी सेनायां, म्हे तो आया जणा कियो टेंट लागेड़ा ही देख्या। हे ब्रह्मा जी महाराज कियो पांडवां कन गया और पांडु कियो, कियो साहब ब्रह्मा जी कन जाओ और अब थे ही आ बात केवो। जणा या तो कियो म्हाने धरती, आसमान, नदी, नाला, इण घड़वाळा चेजारा को नाम बता दो और नहीं के थे ही म्हाके सागे हो जाओ, चालां। हो जाओ। जणा ब्रह्मा जी महाराज देख और कियो साहब, कियो म्हारसूं बड़ो तो भगवान शंकर है और बिने जरूर कियो बात को थोड़ो बहुत पतो हुवे तो वो जरूर बतासी आपां। तो देखो ब्रह्मा जी महाराज भी इण ठोड़ा हूँ सागे हो जावे और कांई देखो भगवान शंकर के दरबार जुड़े न कांई बातां। कंवर कन्हैया ब्रह्मा जी सागे, शंकर के दरबार जुड़े। कंवर कन्हैया ब्रह्मा जी सागे, शिव जी के दरबार जुड़े। लपट झपट में सेवा में लाग्या, भोजन की मनवार करे। लपट में सेवा में लाग्या, भोजन की मनवार करे। केवो रे शंकर थारा वेदां की बातां, कता जुगां की खबर पड़े। केवो शिव जी थारे वेदां री बातां, कता जुगां की थाने खबर पड़े। एक अचंभो म्हारा मायला में आवे जी, धरती अमर ने कौन घड़े। एक अचंभो म्हारा मन में आवे, धरती अमर ने कौन घड़े। बोलिए गंगा महामैया की जय हो। कियो कंवर कन्हैया अर ब्रह्मा जी सागे शंकर के दरबार जुड़े। जुड़े। और लपट झपट वे सेवा के मांय लाग्या जणा भोजन की मनवार करे। के वो शंकर, थारा वेदां की बातां कियो थाने कताक जुगां की खबर पड़े। पड़े। अब भगवान शंकर सगळा देवी देवता ने, पांचू पांडवा ने, ब्रह्मा जी ने, सबने आता देख और कियो सगळा भेळा ही आवे जणा कियो कोई गिरे तो कोई मोटी। हाँ, कोई कुबद है। हाँ। जणा भगवान शंकर पार्वता ने कियो, कियो मैं थोड़ो धूणा पर ध्यान लगाऊं और कियो तू बाकी भोजन पाणी की व्यवस्था कर दे। कर दे कियो। बे जार बठे जार कियो, साहब भगवान शंकर कठे? कियो म्हे भगवान शंकर कन कियो कोई काम आया कियो। अरे वो सरपंच साहब कठे है? जणा पार्वता देख कर कियो, कियो भोजन पाणी की व्यवस्था है, थांकी भोजन पाणी करो अर कियो भगवान शंकर है जका धूणा पर ध्यान लगा मेले, अर कियो बार आ जाएगी। उडीकता उडीकता टाइम नरो बीत गो, जणा कियो रे वो धूणो है कठीसी, के बीं धूणा पर जार देखो कियो। धूणा के ऊपर जार देख्यो तो भगवान शंकर तो कांई, भगवान शंकर का 6-6 महीना हूं पहली बठे खोज ही कोनी है। कोनी। जणा कियो रे कियो वो थोड़ो सी कियो भगवान शंकर कियो देही पलटे और कियो चारूं बांडे नजर पसार देखो कियो। जणा चारूं मेर नजर पसार देखे तो क्यूं ही नजर नहीं आवे, एक बांडे कोई 15-20 एक भैंस्यां चरई। ए, पाडा। हाँ। भगवान शंकर हा जको आपको रूप तो पलट दियो और पाडो बणर बांके मांय शामिल हो गया। होगा। जणा कियो साई, कियो आंके मांय ठा कांई पड़े भाई भगवान शंकर कुण से है? जणा कियो के आंके मांय ठा कांई पड़े भाई भगवान शंकर है कुण सा कियो। जणा भीम जी देख कर कियो, कियो ठा तो बार मैं पटक देस्यूं। हाँ, मैं हूँ कलाकार। हाँ। ए दोनी पहाड़ है कि आं पहाड़ां के ऊपर मैं दोनी बांडे पग टेकर खड़ो हूँ। ए, बणाऊं इंडिया गेट। हाँ, और कियो आं सगळां ने कियो म्हारे घेर कियो माळा पगां नीचो कर निकालो और भगवान शंकर होसी जको माळा पगां के नीचो कर कणाई कोनी निकले। कोनी निकलेगी। जणा बे भीम जी दोनी पहाड़ां के ऊपर पग देर खड़ा होगा अर बां सबने बेळा पगां के तळो कर काढी, पण भगवान शंकर हा जको एक बांडे ठीकलो पाडो बणेड़ा आंतरे न्यारा ही ऊभा। जणा कियो मोटारो बेगो पूंछड़ो पकड़ो नी, कोई दूसरी देही पलटो लो। हे भगवान शंकर ने कियो, कियो भगवान कियो ये देही पलटवा हूं काम कोनी चले, म्हे थां कन कियो कोई काम आया कियो। और कियो थांका रूप के मांयने आ जाओ कियो। जणा भगवान शंकर ने कियो, कियो साई, ए नदी नाला पहाड़ कियो आंने घड़वाळो चेजारो कुण हो कियो? शंकर भगवान देखर कियो, म्हे नहीं जाणां अगम घर की बातां, अर कोई नर सतवादी म्हांको न्याव करे। मंडत मंडाणा कियो धूजी सेनाणा, म्हे तो आया जणा कियो टेंट लागेड़ा ही देख्या। जणा शंकर भगवान ने कियो, या तो ई चेजारा को नांव पतो बता दियो और नहीं कियो थे ही म्हांके सागे हो जाओ। तो देखो भगवान शंकर भी सागे हो जावे। और शंकर भगवान कियो, कियो म्हारसूं बड़ो तो सुमेर पर्वत के ऊपर खुमेरो नांव जोगी है, बीं कन जाओ और कियो बहुत जरूरी बात को अतो पतो बता सकेगी। तो कांई देखो भगवान शंकर सागे हो जावे और खुमेर जी महाराज के दरबार जुड़न कांई बातां बणे है। हाँ भाई। कंवर कन्हैया शंकर सागे, खुमेरा के दरबार जुड़े। कंवर कन्हैया शिव जी सागे, खुमेरा के दरबार जुड़े। 12 बरस तन अंडा में। भगती करे। एक अचंभो म्हारा मायला में आवे जी, धरती अमर ने कोन घड़े। भाई, एक अचंभो म्हारा मायला में आवे, धरती अमर ने कोन घड़े। सुन लीजो बोल रे अगम घर की बात, काना सुणे जका पाप झड़े। भाई, सुन लीजो बोल अगम घर की बात, सुणे जका पाप झड़े। बोली गंगा महामैया की जय हो। कंवर कन्हैया शंकर सागर खुमेरा के दरबार जुड़े और 12 बरस कियो तन अंडा के मांय ताप्यो, अब तो कुण सा जुगां की भक्ति करे। करे। सगळा देवी देवता हू भेळा र खुमेर जी महाराज के दरबार जावे, तो खुमेर जी महाराज आपकी पलक लगा मेली और आपकी तपस्या के मांय लीन हो रिया। जणा भगवान कृष्ण एक परदे आवाज लगाई रे, कियो तन 12 बरस अंडा के मांय ताप्यो, थारी कुण सा जुगां की भक्ति बाकी रियोड़ी है कियो। अरे। जणा खुमेर जी महाराज आंख्यां ने फड़फड़ाई, कियो अंडा की बात बतावाळो तो कोई आपण सूं ही मोटो है। पहली को है कियो। हे खुमेर जी महाराज, म्हाने कियो नदी, नाला, पहाड़ कियो धरती, आसमान, अन घड़वाळो चेजारो कुण हो कियो? जणा खुमेर जी महाराज कियो, मैं नहीं जाणां अगम घर की बातां, कियो कोई नर सतवादी म्हाको न्याव करे। और मंडत मंडाणा धोजी सैनाणा कियो, मैं तो आया जणा टेंट लागेड़ा ही देख्या। देख्या कियो। हे खुमेर जी महाराज कियो पहली पांडवां कन गया जणा कियो ब्रह्मा जी कन जाओ, और ब्रह्मा जी कन गया जणा कियो भगवान शंकर कन जाओ, और शंकर कन गया जणा कियो खुमेर जी महाराज कन जाओ। जाओ। अब कियो महाराज कियो या तो ई चेजारा को अतो पतो बता दियो, और नहीं कोई ईसूं बड़ो बताओ। बता दियो जी। जणा खुमेर जी महाराज विचार करियो, भाई आपण सूं बड़ो तो अन कुण बतावां, या बात बताणी तो आपां ने पड़सी। पड़सी। जणा खुमेर जी महाराज कियो, भाई ज्यादा तो कोन जाणूं, पण एक छोटी सी कियो सपना की बात जरूर मने याद है। और बा बात सपना की है कियो बीने थे साची मानो तो ही सही है, जे नहीं मानो तो ही सही है। तो कांई देखो खुमेर जी महाराज सपना रूपी बात बतावे और कांई बातां है। अरे एक समय कृष्ण तपी रे धरतरी, शेष किरण्या सूरज तप्यो। तांबा वरनी कृष्ण होगी रे धरतरी, नदी नाला कोई नीर अड़्यो। तांबा बरनी होगी रे धरतरी, नदी नाला को नीर अड़्यो। सुन लीजो बोल अगम घर की बातां, काना सुणे जका पाप झड़े। सुन लीजो बोल रे अगम घर की बातां, सुणे जका का पाप झड़े। बोली गंगा महामैया की जय हो। खुमेर जी महाराज सपना रूपी बात बतावे, कियो एक समय आ धरती इयान की तपी, तो ई धरती को कियो सगळी को कलर हो जको कियो तांबा को कलर हो गयो। हो गयो। और कियो अठे आसपास के मायने कियो जत्ता नदी नाला सगळा के मायने पाणी सूखगो। कठे गयो? चारूं बांडे नजर पसार देखो तो पाणी की छांट ही नजर कोनी आवे। मैं कियो म्हारी 12 बरस की तपस्या के मांय बैठूं और कियो ओ एक गऊ को खोज है, ईके मांय पाणी भरेड़ो छोड़ जाऊं, कियो 12 बरस हूं मैं म्हारी पलक खोलूं तो कियो मने ईके मांय पाणी भरेड़ो ही लादे। बी बियान का परले के मायने कियो मने अति जोरदार तिस लागी और कियो मने कियो म्हारी प्यास बुझावा की खातर कियो कठे आसपास में पाणी नजर ही कोनी आयो। तो मैं कियो म्हारी प्यास बुझावा की खातर फेर कियो पहाड़ ऊं नीचे उतरियो। तो कांई देखो खुमेर जी महाराज सपना रूपी बात बतावे और कांई बातां। सोरी ले सरक रो आयो, पांच बिच्या बिकी चूण करे। भाई सोरी रे ले सरक रो आयो, पांच बिच्या आप स्वामी दूधां ने बैठा, भोजन की मने वार करे। आप स्वामी दूधां ने बैठा, भोजन की मने वार करे। प्यास लगी कांई भगत खुमेरा, अमृत की मने वार करे। भगत खुमेरा, अमृत की मने वार करे। अरे सुण लीजो बोल अगम घर की बात, काना सुणे रे जका पाप झड़े। सुण लीजो बोल अगम घर की बात, सुणे जका पाप झड़े। बोले गंगा महामैया की जय हो। के सोरी ले सरक रो आयो और पांच बिच्या बिकी चूण करे। करे। आप स्वामी दूबा ने बैठ्या जना भोजन की मने वार करे। करे। प्यास लगी कांई भगत खुमेरा, अमृत की मने वार करे। मैं कियो म्हारी प्यास बुझावा की खातर ई पहाड़ ऊं नीचे उतरियो। तो कियो एक सूलडी ही र कियो बीके गेल बीका पांच बच्चा हा कियो। और कियो बे बी सूलडी को दूध चूंक चूंक कर कियो बे झाग नीचे ने पटकार बन देकर हेलो पाड़्यो। कियो कांई खुमेर जी महाराज, सुख दिसाळो, कांई मामलो है? कियो थाने 100-100 कोस के मांयने पाणी देखवा ने कोनी मिलेलो। कोनी मिलेलो कियो। और थाने ज्यादा ही भूख तिस जे थाने सता लिया है, तो ये म्हांकाळा अमृत का प्याला में एक सबड़को थे ही ले ल्यो, जो कियो थाने ले ल्यो, ले ल्यो, म्हांकाळा झाग चाट ल्यो। हे महाराज, कियो मैं विचार मन में करियो कि ई सूलडी को दूध पी पीर तो कियो आपां कताक दिन जीवता रहस्यां कियो। ई जीवबा नाऊं तो कियो मरबो ही चोखो है। इयां मन में सोच र कियो मैं आगे चाल पड़्यो, पण मन में विचार करियो कियो पाछा मोड़र देखां तो सरी, लीला है कांई कियो। हाँ, यान की बळतेड़ में आई कठूं है। हाँ, जना पाछो मोड़र देख्यो, जना कियो भगवान बे कुण हा? कियो सा ये पांचू पांडव और कियो माता कुंता हा कियो। हाँ, इयान का सी लागे कियो। अतो नाम लियो और बठे माता कुंता को और पांचू पांडवां को इंठोणा ही पूरो घमंड चूर गळगो। और कांई खुमेर जी महाराज, कियो एक छोटी सी सपना रूपी बात और है, तो कियो बात थाने बताऊं। तो कांई देखो खुमेर जी महाराज बतावे और कांई बातां। हाँ भाई, एक समय दाता देख्यो रे सरक रो, राध लोया कई नाला झड़े। एक समय दाता देख्यो रे सरक रो, राध लोया। खबर समण कृष्ण लेवे रसमणी का अमृत की मनवार करे। भाई समण समण बोले वे रसमण का अमृत की मनवार करे। प्यास लगी कांई भगत कुमेरा, अमृत की मनवार करे। प्यास लगी कांई भगत कुमेरा, प्यास की मनवार करे। सुण लीजो बोल अगम घर की बातां, कानां सुणे जका पाप झड़े। अगम घर की बातां, सुणे जका पाप झड़े। बोली गंगा महामैया की जय हो। तो एक समय कृष्ण देख्यो मैं सरग रो लाद नोया का नाला झरे। झरे। सबड़ सबड़ कृष्ण लेवे सबड़ का अर अमृत की मनवार करे। वो रात लोही पीवे। हाँ, प्यास लगी कांई भगत कुमेरा। हे महाराज, कियो मैं बिण ठोड़ा आगे चाल्यो तो एक सरग रो कियो वो राध लोया को तबल भर मेल्यो और बिण आपको खा पीर आपकी प्यास बुझा। मन देखर हेलो पाड़्यो, कांई कुमेर जी महाराज भूख तीस वाळो कांई मामलो है कि तन ज्यादा ही भूख तीस जे तन सता लिया है। तो ई मकाला अमृत का प्याला में एक सबड़ को थे ले लेग्यो तन अगम हो जाए कियो। हे महाराज, कियो मैं वो अमृत को प्यालो पियो कोनी, कियो मन अगम हुई कोनी। हुई कोनी। इण ठोड़ा कियो आगे चाल र विचार करियो, देखां तो सही। तो कियो पाछो मोड़र देख्यो, तो कियो महाराज बे कुण हा? कियो सा या ब्रह्मा जी की रा ब्रह्माणी जी की सी ओळख आवे। आवे कियो। अतो नाम लियो तो देखो इण ठोड़ा बांको भी घमंड पूरो। और कुमेर जी महाराज को एक सपना रूपी बात है, जकी थाने बताऊं कियो। जद भगवान कृष्ण देख और कुमेर जी महाराज ने कहवे कियो सबकी तो पोल चौड़ा काढ दी। कियो भगवान एक सपना रूपी बात और है, तो देखो कांई कुमेर जी महाराज सपना रूपी बात बतावे न कांई बातां। एक समय दाता देख्यो मैं पारधी, छेक उलस तो पेट भरे। एक समय दाता देख्यो रे पारधी, छेक उलस तो पेट भरे। आपको मांस रे अग्नि मांई गेरे, अमृत की मनवार करे। आपको मांस रे अग्नि मांई गेरे, अमृत की मनवार करे। प्यास लगी कांई भगत कुमेरा, अमृत की मनवार करे। प्यास लगी कांई भगत कुमेरा, अमृत की मनवार करे। अरे सुण लीजो बोल अगम घर की बातां, कानां सुणे रे जका पाप झड़े। भाई सुण लीजो बोल रे अगम घर की बातां, सुणे जका पाप झड़े। बोलिए गंगा महामैया की जय हो। तो एक समय दाता देख्यो पारधी और छेक उलस वो पेट भरे। भरे। आपको मांस अग्नि के मांई नाखे और अमृत की मनवार करे। हे भगवान, कियो, एक समय देखियो, पारधी कियो, वो आपका शरीर को मांस काट काट और कियो बिन आपको खा खा कियो आपकी टाइम पास करे। मन देखर हेलो पाड़्यो, काई सुमेर जी महाराज कियो भुगतीस को काई मामलो है? हाँ, थे खा लियो। हाँ, हे भगवान कियो, विचार करियो, ई आदमी को मांस खा खार तो किता दिन जीवता रेस्या, ई जीवा नाम तो कियो मरबो ही चोखो। भगवान इण ठोड़ा हूँ आगे चाल पड़्यो, विचार करियो, देखा तो सही लीला काई। जद पाछो मुड़र देखियो, तो भगवान कियो, भगवान शंकर की कियो पार्वता की आंखी सी ओळख आवे है, थोड़ी थोड़ी। अतो नाम लियो, देखो इण ठोड़ा पार्वता को भी घमंड है। पछ कियो सुमेर जी महाराज और आगे, फेर कियो आगे चालता चालता अति जोरदार कियो आंधी तूफान चालू हुयो। तो देखो किण प्रकार सुमेर जी महाराज सपना रूपी बात बतावे न काई बातां बणे है। एक समय दाता ऐसी देखी, परलय काल की पवन चले। एक समय दाता ऐसी देखी, पवन चले। पवन बैराग रागणा बाजे, जीरी मेर पाखाण उड़े। पवन बैराग रागणा चाले, जीरी मेर पठार भिड़े। उत्तर खंड हूँ कृष्ण उठी रे बादली, बादल विस्तार करे। झिरमिर झिरमिर मेवो बरसे, नदी नाला माई नीर भरे। सुण लीजो बोल रे अगम घर की बातां, काना सुणे जका पाप झड़े। सुण लीजो बोल रे अगम घर की बातां, सुणे जका पाप झड़े। बोली गंगा महामैया की जय हो। इण ठोड़ा कियो भगवान आगे चालता चालता उत्तर खंडा ऊं करसन उठी बादली, बा बादल विस्तार करे। करे। और झिरमिर झिरमिर मेवो बरसे, कियो नदी नाला के माई नीर भरे। भरे। एक समय दाता ऐसी देखी कियो परलय काल की पवन चले। चले। हे भगवान, कियो अति जोरदार बरसा चालू हुई। के आ नदी नाला के माइन कियो सा के माइन पाणी ऊपरो कर आ गयो। आयगो। जद विचार करियो कियो पाणी आपां तो कियो वापिस बी पहाड़ के ऊपर चालां और कियो ये खेपड़ के ऊपर चढ़ां, कियो इके जद ओ पाणी अड़सी तो ही कियो आपणी प्यास बुझे। बुझेसी। जी पहली पाणी कोन पीवां। तो भगवान कियो इण ठोड़ा हूँ चालता चालता बी पाणी के माइन कियो एक बालक आयो तिरतो तिरतो। और वो बालक मन आर कियो, खुमेर जी महाराज मारी पीठ के ऊपर बैठो, जको थाने तीन लोक की परिक्रमा दिरा ल्याऊं। दिरा ल्याऊं कियो। हे भगवान, कियो मैं भी पाणी के मायने विचार करियो, कियो ई बालक की पीठ के ऊपर तो आपां बैठ्या पहली डूबस्यां। तो भगवान कियो वो बालक आपको मुंडो फाड़्यो, तो बीका मुंडा के मायने कियो मैं तीन तिलोकी दिखाई है, दिखाई। आसमान सब। हाँ। फेर कियो आगे चालता चालता कियो बी पाणी के मायने एक मगरमच्छ तिरतो तिरतो आयो। और वो मन आर कियो खुमेर जी महाराज कियो मारी पीठ के ऊपर बैठो, कियो थाने तीन लोक की परिक्रमा दिरा ल्याऊं बाहर। दिरा ल्याऊं। हे भगवान, कियो मैं बी मगरमच्छ की पीठ के ऊपर बैठ्यो और कियो आपणी एक पलक झपके, बत्ती वार के मायने कियो मने वो तीन तिलोकी के परकमा दिरवार वापिस बिजगां ल्यार छोड़ दिया। छोड़ दियो। जणा कियो भगवान मैं बिने पूछ लियो, भाई आ लीला है कांई कियो। जणा कियो वो मगरमच्छ कियो हे कुमेर जी महाराज, कियो म्हारो कियो थांके ऊपर एक फर्ज है, और कियो वो फर्ज म्हारो आज पूरो हुय गयो। कियो भाई म्हारे ऊपर थारो कुणसो फर्ज है? कियो महाराज थे बी सुमेर पर्वत के ऊपर थांकी 12 बरस की तपस्या लगाओ। जिण टाइम कियो महाराज म्हारी पहले वाली जूणी मकड़ी की, और कियो मैं थांके कान के मायने जाळो घाल्यो, पण कियो मने थे 12 महीना आंच ही कोई आबा दी कियो। और वो फर्ज कियो म्हारो आज पूरो हुई। जणा भगवान कियो बे कुण हा? कियो मैं बी मगरमच्छ का नाखून गिण्या, पूरा 20 हा। कियो बे कुण हा? कियो साहब भगवान विष्णु हा कियो। और आगे कुमेर जी महाराज, तो आगे कुमेर जी महाराज देखो सपना रूपी बात बतावे न कांई बातां। हाँ, हाय। 9 किरोड़ कृष्ण दुर्गा देखी, 12 किरोड़ शंभु ध्यान धरे। 9 करोड़ देवी, 12 करोड़। 14 किरोड़ रे ब्रह्मा ने तपता देख्या, 18 किरोड़ विष्णु ध्यान धरे। 14 करोड़ ब्रह्मा जी ने देख्या। आप घड़े औरां नहीं बूझे, घर घर डोलतो क्यों तू फिरे? आप घड़े औरां नहीं बूझे, घर घर निहाल क्यों तू फिरे? दोई कर जोड़ रे कुमेरो जोगी बोले, कूड़ी साका कौन भरे? कर जोड़ कुमेरो बोले, कूड़ी साका कौन भरे? बोले गंगा महामैया की जय हो। जद कवे 9 किरोड़ कृष्ण दुर्गा देखी, 12 किरोड़ शंभु ध्यान धरे। धरे। और 14 किरोड़ ब्रह्मा ने तपता देख्या, जणा 18 किरोड़ विष्णु ध्यान धरे। आप घड़े औरां ने बूझे अने घर घर लियां तू कां तांई फिरे। और दोई कर जोड़ कुमेरो जोगी बोले, जणा अब कूड़ी साका कुण भरे? हे भगवान, कियो थाने अत्ता रूप के मांय तो मैं देख लिया, थे म्हाने कांई छणो हो गयो। बोलिए श्री गंगा महामैया की जय हो।